चर्चा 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 म्यूजिक बाय संतोष जी। चर्चा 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 का भइल गाँव भरी करे लागी चर्चा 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 का भइल गाँव भरी करे लागी चर्चा का भइल गाँव भरी करे लागी चर्चा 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 का भइल गाँव भरी करे लागी चर्चा का भइल गाँव भरी करे लागी चर्चा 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 अरे का भइल चर्चा करे दो न। अरे का करी है गाँव के काजी जब हमनी के दुनो दिन रह जाई राजी। मान जात लिखब खेत बारी चर्चा एक बेर मान जात लिखब खेत बारी भोला ही से हमरा के दे लोग गारी हम त दिलवा में लिखल बानी तुअरे नाम के परचा चर्चा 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 का भइल गाँव भरी करे लागी चर्चा का भइल गाँव भरी करे लागी चर्चा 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 ऐसन समान बाट कबो ना बोराई ऐसन समान बाट कबो ना बोराई भला ही से गाँव भरी बल्टी डुबाई तू त देखले में लागता रुती जैसे मरचा चर्चा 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 का भइल गाँव भरी करे लागी चर्चा का भइल गाँव भरी करे लागी चर्चा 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 अरे एको बेट तनी बुझे बाबूनी ये बुढ़ावा तनी दया कर बहुत दिन से हम तरसतानी हे बाबूनी। लाल बहादुर के मान जा तू बतिया लाल बहादुर के मान जा तू बतिया लागत महेश के तू फेरी दिहलू मोतिया तू त चाहू त लोगवन के पहुँच जाई खर्चा चर्चा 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 का भइल गाँव भरी करे लागी चर्चा का भइल गाँव भरी करे लागी चर्चा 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 अरे बाप रे बाप अरे इतना मार मार दिलू हे दादा अरे हमारे डेहिया सब अंग अंग बठता लेकिन कुछ नहीं मिलल हे दादा अरे बड़े मार दिलू। हाँ देखी हम भोजपुरी गायक लाल बहादुर सिंह भगत जी महाराजगंज के धरती से हम आप सबके गोड़ छू के गोड़ धरतनी कि आप सबके हमारी गीत पसंद भइल हुई। आप ज़्यादा से ज़्यादा लाइक सब्सक्राइब और शेयर करत रही। हमके हमार मेहनत बा
आप सबके आशीर्वाद बा, हम आशीर्वाद के भूखाइल बनी। हम आपके गोड़ छू के गोड़ धरतनी, नमस्कार प्रणाम बा। देखिए हमारी गीत रिकॉर्डिंग हो रहा बा सन्नी दिलवाले स्टूडियो से। हमारे गीत के मैजिक दे रहा बाने बाबू संतोष जी, और पोस्टर में संजीव जी, और रिकॉर्डिंग पर और शूटिंग में सन्नी दिलवाले जी का सहयोग बा। और हमारी दिल्ली से गाना रिकॉर्डिंग कर रहा बाने संदीप जी। आप सब दया दृष्टि हमारे पर स्टूडियो से लेके लाल बहादुर सिंह के गायकी पर आप लोग दया करी। अधिक से अधिक गीत पसंद होखे तो लाइक सब्सक्राइब और शेयर कमेंट जरूर करी। नमस्कार प्रणाम।